लॉकडाऊन, बँड छेई, डीजे छेई, डफडा छेई। हाँ, मामा आए तो ठीक, नहीं आए तो ठीक, याडी आई तो ठीक, नहीं आई तो ठीक, गचपच वाया करली देलो। जतरा जतरा म छचारू परगाळ छोरी देखेन लेगो यू, वो नापसंद किदेच कोनी। हेकनी रो, भोकनी रो, काळा रो, केदर रो, हावच भरली देव। का हाव भरली दे? वंदून वाटो लॉकडाऊन जलम भरच काय को बेटा, आपणो नंबर लागेनी, आपणा जमाला। लोक हावच भरली दे। काय है गो रे? 20 रुपये। टुक टुक। संजय आडे। नाम काय साधाच काय एवढे? टुक टुक। संजय आडे। टुक टुक संजय आडे, एंदु सामुती 21 रुपया और साथों साथ रमेश बाबू राठोड, राहणार मांडवा, एंदु सामुती 121 रुपया। ललिता राठोड, ए बाई सामुती 101 रुपया रो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। परगाळेर वाया वो से। हाँ। पछ वो लॉकडाऊनेर काळे मार नंबर लागो। वा रे वा। मारो नंबर लागो। काय कोनी। ए बेटा, थांब नी दस। हाँ, तम बोले म्हणजे मार डिसमूड हे जाव, मारो ध्यान तमार सामू चल जाव। हाँ, एसटी चलायो ड्रायव्हर काई रो, ड्रायव्हर एसटी चलारो, वरकन काई एक मनक्या बसार दिने, ऊ काई ऊंगो कीदो, तो ड्रायव्हरेन ऊंगळी आवच, पण ऊ ठोस मार देच ना, एक्सीडेंट कर नाकच। अब तम मारकनच बेटे छो, तमज बात करे, म काई बोले वाळो छूं बस। हाँ, तम तरी सांभळो, वो लारेर भली याडी साहेब बोलू करो, काई छेनी, पण तम शांत रो दर्शक। पछ, हाँ। वो लॉकडाऊन मार वाया हिद, वाह। मार वाया हिदोच पांडुरना, हाँ। तुकाराम महाराजेर गामे। पछ वाया चल गे, बँड छेई, डफडा छेई, डीजे छेनी, परगाळेर वाया म्हणजे रातोणा वाया, हाँ। गचप गचप। हाँ। ओ माई मार नंबर लागो, चल गे वायान, हाँ। आक्षित मिक्षित पडगो, पंगत छेई, पाणी छेनी, हाँ। जरा जरा मुरमुऱ्या देना केन जाओ केना, हाँ, के। एक एक सोन पापडी। एक एक सोन पापडी। हाँ। पछ मार तांगडी वाट लगायेर तयारी कीदे। वाह। मार याडीन मार बाप दोई हन जोडीती रोडे उभे वेरे। कसेन? भांडा जतन करेन। लॉकडाऊन रो काळ चाडी आंगच कमी भांडाच कलाव, रातोळा टाइम छे चोर ले जाय कलाव। मार याडी रो घराळो भांडा सारू। अन दोई हन रोडे उभे वेरे। पछ मार तांगडी वाट लगारे। हाँ। पछ अब तांगडी वाट लगावच समदण समदण आकळी गळो पकडच नी एकेमेकेरो। हाँ। तमार म पकडेनी क मासी? पकडच। तूही पकडी का? भारी आचो किती। वंदूनच पुरावा काढ। पछ, हा। अब मार सासून घरे माईती आणू। हा। वतराम लाईन जाणू। हा। अन मार याडीन मार बापे कंती एकडी वेणू। एकच वेगो। तिन्ही एक डावी दी। हा। मार सासून घरे माईती आणू। हा। वतराम लाईन जाणू। अन मार याडीन मार बापे कंती एकडी वेणू। तिन्ही बात एक डावी। मार सासू आंग पास देखी कोनी। हा। साडीर घुंगटो पाडी अन मार बापेर गळो पकडन भिडी। भिडी। काई समदी समजन काई? हा, हा। समजण समजन। हा। अन ढावलो चालू मार सासूरो। ए बाई तारी लाडलीन वगाई जू, मारी लाडलीन वगाले से बाई। उ बाई एकन मार बापेर कळजो पाणी छोड। हा, फडफड कर। मार बाप क बाप रे। हा। म तो घरती टरक है ना, एवढी ती एंडी काकू काई वेगो। हा। ई पटवारी कत सात बारा फेरफार कर नाको कला। अन मार सासू ढावलो सुरू। सुरू। ए बाई तारी कुठडीन वगाई जू, मारे कुठडीन वगाले से बाई। अब मनक्या रेताणी बाई बाई सामळ कतरा करू? हा। हा। मनक्या रे बाई बाई सामळो कतरा को। हा। मार बाप भी दम मारो मारो, उई भी सेलार घुंगटो पाडो, अन मार सासूर गळो पकडन भिडो। हा। पछ ऊ काई सबागी ढावलो करिये काई? हा, हा। मार बाप तो सातवी पट्टी खपकायो पछे। मार सासूर गळो पकड़ी तो ढावलो शुरू कीदो। हा। ए बाई, तार समदळ छे, समद्या जू समद्या कला। माया बे बाई रे सुरो तार मारो भिया रे। गोपीचंद नायक, गोपीचंद नायक, तांडेरो नायक, एनु सामुती 51 रुपया। लायो भैया। पण तू तो धक्को मारन जा रो छी। दी दनेरी मळी जवानी, हा, हा, हा। संतेरो विचारच कोनी कळो हमेन। संतेरो विचार कोनी कळो। हमेन जवानीन देखन ठुर ठुर फुर फुर मनमानी करू किदे। मनमानी करू किदे। करन तो बाई मनक्या की रा, काई की किदे म। चढ गई टेकडा उतर गई, दुंदुरी माई, चढ गई टेकडा उतर गई, दुंदुरी। चढ गई टेकडा उतर गई, दुंदुरी। चढ गई टेकडा उतर गई, दुंदुरी। तारी आंखी लाली उतर गई रे, दुंदुरी, तारी आंखी लाली उतर गई रे, दुंदुरी। तारी आंखी लाली उतर गई रे, दुंदुरी गई। आंखी लाली उतर गई रे, दुंदुरी। हो, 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 हो। करन श्यामराव राठोड, रेवाळो कुरा, इंदूर सामुती 21 रुपया और साथो साथ शिवराम चव्हाण, मुक्काम चव्हाणवाडी, ए मामा सामुती हमेन कनेती प्रेम द्यावाळो, चार आठ जणेम रोजी फोन लगायवाळो असो शिवराम मामा, इंदूर सामुती 51 रुपया और साथो साथ कौसाबाई शिवराम चव्हाण, उपसरपंच, ए मामी सामुती 51 रुपयारो बहुमान, यशोदाबाई चव्हाण 11 रुपया, बायनाबाई प्रल्हाद राठोड 11 रुपया, साक्षी विलास राठोड 11 रुपया, आरोही इंदल राठोड इंदूर सामुती 11 रुपयारो बहुमान। धन्यवाद। टाइम हेगो? हेगो? जय सेवालाल, जय सेवालाल। अरे हो।